भाविक भक्तगण। वा, वा। शेरे विचारेती अबे लगू जे कार्यक्रम चालो। वा। हे कार्यक्रमेन आजेर जर विचार अभिनंदन दे सारू कभा खूप आचे प्रकारेती कार्यक्रम टकाय आजी थोडा वेळेरे माई। वा, वा। वो भगवंतेर नामेन स्मरण करताना आबेलो हमारे आकाश महाराज आणि सुखदेवजी महाराज। वा, वा। सुंदर असे विषय माहिती तम हमेन पटाय। वा, वा। जेरे ऊपर क बेटी काई चीज छ भा। वा, वा। ये बेटीर महिमा तम हमेन केन वताय। हावनी। कधीतरी बेटीर महिमा तम हम केरेचा। वा। पण कधी कधी बेटार सुद्धा महिमा केई श्री महाराज। हावनी। कारण म जना को आई बाप वचनधारी, पुत्र निघेल आज्ञाकारी, त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा। वा, वा। जर याडी बाप आछे विये, हवा, तोर संतती आच आपोआप निकळच। हावनी। तम हम जे केरेचा, वा, ओर ऊपर एक भजन लेताणी। हा। म मारे म विषय कधीतरी रंगायेर प्रयत्न करियू। वा, वा। कारण याडी बापेर दोष काई छ? हा। याडी बापेरो दोष काई छ? बरेचसे लोक कच। वा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयांचा हरिख वाटे देवा। वा, वा, वा। जना माऊली के, हा, पुत्र दीजिए ज्ञानी और दाता सूर, नहीं तो वांझ भली मेरी मैया, हा, मत गमा मोबत मथडारो नूर। नूर क लागो। याडी काई पेटेम धोन देखेवाळ थोडाईच। हावनी। बाप थोडाई गर्भेर रचना करतोळा देखेवाळोच। हा। अवलादेवशी अवजार बाद याडी बापेर काई दोष छ महाराज? वा, वा। तम हम जे केरेचा बेटीर ऊपर आपण एक प्रसंगेर ऊपर एक भजन तमेन के जाऊचू। वा। याडी बाप केरे काई करा करमेन, अवलादे याडी जलमेन। याडी बाप केरे काई करा करमेन, अवलादे याडी जलमेन। ए याडी जेरी आछी न बाप जेरो आछो छ। ओज पेटे माई छोरा बीबी चंद बेटो छ। दिठे काई रावणेरो करम देखन, असी अवलाद आई जलमेन। ए याडी लक्ष्मी जेरो बाप नारायण। ओज पेटे माई छोरा जलमो विभीषण। रावणेरो मातो काई दिठे फोडन, असी अवलाद आई जलमेन। याडी बाप आछे काई केरा करमेन, असी अवलाद आई जलमेन। प्रसंग लारेर देखा महाराज, आजेर कोनी केरो। वा, वा। जे विषयेन आपण केरे ते रंगारे ते आबाला आपलो आकाश केरो तो। हावनी। याडी बाप जेर ब्राह्मणेर खाण छ। वा, वा। केर? हा। रावणेर ब्राह्मणेर खाण छ। छ, छ। ब्राह्मणेर खाणेर माई रावण पैदा हुयो। वा। वोच रावणेर याडीर पेटेर माई छोरा विभीषण जन्मो। पैदा हुयो। वोच रावणेरे, हा, याडीर पेटेर माई, वा, छोरा विभीषण जन्मो। जन्मो। विभीषण भगवानेर सोबत रिदो महाराज। वा, वा। विभीषण भगवानेर साथ दिनो। वा। जेन देवेर भक्ती कळी। कळी। आणि वोच याडीर पेटेरे माईती या औलाद जन्मी। जन्मी। जेर नाम रावण आणि कुंभकर्ण। कुंभकर्ण। वा, वा। काई याडी बापेर दोष छ काई? काई दोष छ? दोष छ, याडी बाप सेन सारको घडाय। वा। पण पडलिया वळण इंद्रासी सकळ बहावे, तो निराळा नाही दूजा। वा, वा। वळण जसी जसी लगा दिया महाराज, वळण लागी राजा रावणेरे लार। वा, वा। कारण रावण, हा, दोषी ठेरागो। वा। रावण महाराज की जय हे, कोई तमाम भारत देशेर ऊपर कानी सांभळेचा काई? पण अतरातीच कोनी। हा। एके जागेर ऊपर जर दिठे, वा, एके जागेर ऊपर दिठे। हा। याडी देव गुण जेरो बाप राक्षस। प्रल्हादे सरीको छोरा जलमेन आवच। याडी बाप कोनी दिठे कर्म शोधन, असी अवलाद आई जलमेन। याडी देव गुण जेरो बाप राक्षस। प्रल्हादे सरीको छोरा जगे माई देस। याडी काई दिठी ती कर्म देखन, असी अवलाद आई जलमेन। याडी बाप आछे काई करा करमेन, आसी अवलाद आई झाला। आम्हाला आपणे छोरा ई केरो तो आकाश। हाव। कभा छ क बाई सती छ। वा, वा। पण जेर नाक नकटी का छ? हा। सुरपंकार नाक नकटी का छ? हा। नाक नकटी वेवाळ र काई? कोनी वेवाळ रे। नकटो नकटों का मेला कच। हाव। उसमें आया एक नाक वाला। वा, वा। आणि वो भी निकला गुरु का चेला। गुरु का चेला। वा। माऊलीर प्रमाण खूप दाड आंगेरो। हा। काई काई वाते खूप ध्यान छ मारकन। हाव नी। वर जास्त करन तो वरोज युट्यूब मुळांग भलाई लोक सांभळेवाळ छ, काई करेवाळ छ। हाव नी। हा, सब नकटों का मेला। वाह। लार तीन कॅसेट म भजन शिको जोर। हा। खरं तो आजेर स्टेजर ऊपर केरो, मन भजनेर कोई छंद कोनी र। वाह, वाह। याडीर कळजो। हा। सती चांगोनार कॅसेट। वाह, वाह। आणि दुसरो एक भाग काहीतरी र। हा। वो तीन भाग म मुखपाठ बोलू जसो सुखदेव महाराज बोलरो छ केलो। हाव नी। आणि वोते ती कसो भजनेर निर्माता हुई महाराज। सुरुवात हुई तार। सुरुवात हुई। वाह, वाह। पण याडी बाप आछे छ। हाव। जर दिठे नी। वाह। कयादू माता आछ। हा। आणि हिरण्यकश्यप राक्षस। राक्षस। हा। पण बेटा कैसा पैदा हुयो? वाह, वाह, देख नी। भक्त प्रल्हाद। वाह, वाह। विश्वेर माई नाम कर लिदो महाराज। हाव। विश्वेर माई नाम कर लिदो। वाह। पण वज पेठेरे माईती जलमी जकोळ ई जे सुरपंका केरेचा। वाह, वाह। म्हणजे सुरपंका सरेती रेर। हाव। पण इना कारण भाई भाईरो बिचडो पाडेरे सारू एक सतीरो स्वरूप लेताणी, वाह, रामप्रभुरे कनगी, हा, पुटेर ऊपर लेखा लखा लिदी, नाक कटा लेताणी होटो आई महाराज। होटो आई, होटो। पण नाक का कटावच? हा, अवगुणेती जायेर पाई। एक नानक्या सो द्रष्टांत कूचू। वाह। जेने करताणी। हा। एक बाई नकटी र। एक बाई नकटी। आतेर कोनी। आतेर छेयू। आतेर के दिस? मग कशेन किंवा आत मन काई चोटे खायेर आरोच काई? खादो तोय काई नरमो वेनीस पण। हा। हाव नी। मग कशेन लिहू मोल? 84 किलो वजन छ बेटारो, टेबल दबेन करी छेट। हाव नी। जेर सारू काई चोटे खराव केरो काई मन? कोनी, ओती पातळो वेनीस तू। वा, वा। से नकटे र। हा। एक बाई नकटी र। वा, वा। नकटी र जकोण हनु वर माटीन केरी गजू। हाव। या नवीन नवीन मोदी प्लास्टिकेर नाक काढोस के लागो, सारी तांडेर बाई मन नकटी केती हिंडस। कती वायाम जाऊन, नातराम जाऊन तो नकटीच कच के लागो मन। प्लास्टिकेर नाक मळरी लिया के लागो। हाव। वो नाकेन घाल लियू। हाटे। वाया नातराम जायू तो पछ मन नाकेवाळ किये से केताणी माटीन कियू। वा, वा, वा। माटी विचार किदो। हाव। खरंच वात बडा के लागो। हा। केजरीच। हा। तो येर बी इच्छा पूर्ण वे जावा। हा, दुनिया। लादीनो तो सवार काम ज्यादा करिये के। वा। मु काई किदो। हा। गुरुवारेर दन हाटेर माई गो। हा। अन भोकरेर हाटेती एक प्लास्टिकेर लांबलच नाक लादीनो। लियायो। पछ आबू वाया नातराम घाल लेर। वा। वर वापर कर लेर। असे पण लारेर हाटच बदलगी। वा, वा, वा। याडी, ये याडी के लागो। हा। सारी साल काई तूच हाट करू करेर नेम छ काई के लागो। हा। तूच हाट करू के लखन छ काई के लागो। वा, वा। एकान हाट मन ही जाय द। हा। अरे तारी। वा, खेळ बिगडो के लागो। नाक तो घेर घाली बा के लागो। वा, वा। माटी विचार किदो। हा। पण न मेलो चू तो सवार आजी काम कोनी कर। काम बुडावच के लागो। अन जो के लागो। हा। माटी 1500 देना को। हा। जो केन के दिनो। वा। पण यार प्लास्टिकेर नाक र, ओरिजिनल थोडा ही र। हा। प्लास्टिकेर नाक र। वा। नाक घाल लिदी ती। हा। हाटेम चलगी ती। वा। भाजीपालो ले लेर। हा। किराणा दुकानेर हाट ले लेर। ले लेर। हा। नाजी काई जमगो तो मासळी, झिंगा, बुंबला काई। तोरी तरकारी ले लेर। ले लेर। हा। पण सुके मरचार हाटेम काई मरेन जायर। वा, वा, वा। येर तो प्लास्टिकेर नाक। नाक रे डुप्लिकेट। गी तो गी। हा। सुके मरचार हाटेम गी तो गी। अतरी घणमेती केर। अतरा घणम उबर जायर। दादा, 5 किलो दे, 4 किलो दे, अतरी घणमेती केर। पण तोन मराठी आवच काई के म देख रो छू मुको। धडधड खपकायची छी काई बा। आवच केरो छू मै बी। हनु दुरेतीच केर, 4 किलो दे, 5 किलो दे दादा के देर। हा। पण सुके मरचार माई हात नाकन कसे मरेन दे। सुके छ क भिने के लागो। ओ मरचा माईर कोर तो सेन मालम। हा। ओ मरचा माईर फाक उठी हात घालते बरोबर। अन बाहेर नाकेम पेटी। बाहेर नाकेम पेटी। हा। बाहेर काई ओरिजिनल नाक र। हनु तरी कर लेर। बाहेर तो प्लास्टिकेर नाक। हा। हनु ढाक लेर। हा। अन छिक लेर। छोडी। पण दोई हात मोकळे किदी। वा, वा, वा। दोई हात मोकळे करन जसो छिकी। हा। वसी प्लास्टिकेर नाक कोरे पारडाम पडी। पारडाम पडी। वा, वा, वा। जना कोर को। हा। तुम भी नकटे के लागो। हा। हम भी नकटे। नकटो नकटों का मेला के लागो। नकटो नकटों का मेला। वाह। उसमें आया एक नाक वाला, हाँ, वो भी निकला गुरु का चेला। पण प्लास्टिकेर नाक गळ जारीच। हाव रे। प्लास्टिकेर नाक गळ जारीच। वाह। पण तम हमेन जे शरीर दिनोच कोर, वाह, वाह। ई प्लास्टिकेर कोनी दिनो। हाँ। एक आखीर किंमत, एक आखी जर बसारेन आपण दवाखानेर माई जर गे, वाह। एक आखीर किंमत लाख ते 1.5 लाख रुपया कोर लेरोच डॉक्टर। पण आपणेन अतरा शरीर फुकट दान दिनो, येर तम हम किंमत काई कर रे छा? वाह, वाह, वाह। येर किंमत काई कर रे छा? जना माऊली केरो तो हमारे शिवाजी भाई हेटे ती को, वाह। हिशोब चुकारेच को वाटच। हा। याडी बापेरो। हा। काई मजुरी चालरीच को तू? हाजरी चालूच कोवाटच। वा, वा। हप्ता चालूच। हप्ता याडी बापेन देरेचो। वा, वा। हप्ता याडी बापेन जे चलारेचो महाराज। हवे नी। ये रात्राज विचार करो। वा। याडी बाप तम हमार सारू काही न किदे वे। वा, वा, वा। याडी बाप तम हमार सारू काही काही न किदे वे। वा, वा। एक मार भजन र। वा। वो भजन बी आनु यूट्यूब ऊपर मस्त गाजो ढेरू। हवे नी। काय असो मोटो डीप कोनी बनायो, पण वो भजन आज दुसरेर हातेम जातानी वंदुरो वेगो, मारो ही कोनी रेगो ढेरू। वा, वा। बसच बोलतो एक दन। हा। 9 मीना पेटेम गाई रे लडका। आछे वगालो बाप याडीन र। बोल। नाडी नाडी तेल लगाई मारो लडका। वा। नाडी नाडी तेल लगाई रे लडका। हे आछे वगालो बाप या। काई को भजन? 9 मीना। 9 मीना पेटेम वगाई रे लडका। वा, वा। आछे वगाल बाप याडीन र। हा। वा, वा। नाडी नाडी तेल लगाई मारो लडका। आछे वगालो बाप याडीन र। वा। पण याडीर गत काई किदी? हा। याडी गलती कोनी किदी रे का? वा, वा। याडीर ऊ एक काळ र लारेर एक वेळ रो, याडी वो वेळेनुसार याडी काई दिनी। वा। याडी काई दिनी। पैदा हुयो जना तोन। वा, वा। आणि गोळेरो चटाई। बोल, बोल। गुनो वेगो काई याडीरो। वा। याज उज गोळेरो पाणी सेल सतारो। बोल, बोल। किदे काई विचार लारेरो र। 9 मीना पेटेम वगाई रे। ताळे ढिलो हो जा। वा, वा। आज बी देख, आपण बालबच्चा जर पैदा हुये नी, वा, वा। दाईनी रेद, हा। कोही डोकरी सोबत रेद, वा। गोळेर पाणी चटावच, गोळेर पाणी। हाव नी। गोळेर पाणी चटाई, काई गुनो किदी काई हो? काई गुनो कोनी किदी। जलम भरो मिठोरी ये, हा। तर गोळेर पाणी चटाई। वा। पण ईज गोळेरो पाणी आज महाराज वो याडी बापेन कधीतरी हानिकारक छ। सतारोच आज। आज? 10 रुपयान गिलास, याडी तो फ्रीम चटाई। ऊज गोळेरो पाणी। ऊ आज कधीतरी तम हमेन हानिकार छ महाराज। वा, वा। हानिकार न हवे रे सारू। हा, वा। काई काई जागेर ऊपर दोष केरो छू म। वा। भले, सेनच मालम छ। हवे नी। माठी मनक्या पीदे। वा। वो तो बिगडे बागडे। वेगे। चाल जाय। हवा। भलाई पिये दे। आता छे। कत छे? एवढी छे। आता इथे चेरे की सजर। हाव। हा, मन काय मालम छे। वा, वा। प्रभाती नाम केवळ बाप। काई करेन मोल ल्यायची इनाकार। माठी मनक्या पीदे, काई हरकत छे। वा, वा। पण बाई मनक्या दारू पिणो साहजिक छ काई हो? हाव। छे। छेनी। पण पिव तो पिव, गचप तरी पियेनी। दुसरीन शिकाय। वरो बुडरो तो भलाई बुडे। वा, वा। पण दुसरीन शिकाव। वा, वा। भारी मस्त कहो ठेरा ठेरा। हाव। काई वेनी मांदी। 90, 90 लेवणो कच। ऑपरेशन वाळो जीवडा छ। हाव। कोळेक कोळेक लेती रेणू कच। वा, वा। तारो सत्यानाश हो, तारो तो बिगडच गो। हाव। पण लोकुर बिगडायेम काई हित छ काई? वा, वा। येर माई? हाव। काई हित छे महाराज? छेनी, पण छेनी। तम हमेन करेर छ काई? वा। आपण करेर छ काई? हाव। आपण करेर छ काई? हाव। हित ते करावे देवाचे चिंतन, जनी करणीचे करू नये। हे देवेरो भगवानेरो भजन करा जना सुखदेवजी महाराज एक सुंदर एक वात को। वा। क तम हमेन देव जे दिनोच, हाव। पाच आंगळी हातेन दिनोच अन पाची आंगळी हाव। नाळी नाळी बणाय। बणाय। पाची आंगळी नाळी। नाळी नाळी बणाय। वा। अन पाच, एक एक आंगळीन कांडा सुद्धा नाळी नाळी बणाय। दिनो, दिनो। एक आंगळी तीन जाग नवच आपण। हाव। एक आंगळी तीन जाग। तीन जाग नवच। हाव। ई मशीन वो कोरेकन कशेक बी। वा, वा। एक जर विटकर बणायवाळो विटेर भट्टीर माई जर गो, वरकन जरा साच्या वरपर जर वेगो, वा। तो वर इटकर बिगड जावस। हाव। साच्या रेर बादेर माई। हाव। पण वो कोरेकन साच्याच कसो विये महाराज। वा, वा, वा। एक वात तम हमेन सेन मालम छ। हाव। जेवण करतो वेळा आपणे थाळीर माई एक जर लठ्ठा निकळ्यायो, वा, वा। तो आपण घरेर बाईन भांड्या, सारी घरेवाळ्यान भांड्या थाळी सरका देन हात धोलेन उठ जाय। बगल चले जावाचा। वा, वा। पण याडीर गर्भेर माई तमाम येते, मातेप लटा कम येते काई? हवनी। याडीर जना पेटेम तमाम येते। वा, वा। याडीर पेटेम वेते जे वेळेस मातेर ऊपर अतरा भले लठा रो, याडीर पेट दुखो कोनी वी? हवनी। वो याडीन त्रास हुयो कोनी वी? हा। पण वतरा सहन करेर बाद तमामेन जलम दिनी, वो को याडीरो काई उपकार छ। गुन्हो छ काई? छेनी। पण महाराज उपकार तमाम का भूलरे छा? वा। तमामेन प्रत्येक वाते जाणू जातेर जे लोक छ महाराज। हवा। ये म कासरपेठ तांडेरे माई। हा। आज कोनी आबा, आता हमार फुफी छ, भेने छ, वा, वा। खूप नानपणेती आवाचा। आणो जाणो चालूच छ, आपणो कार्यक्रम मस्तच होता। आतेर जे प्रगती पथ छ। वा, वा। लारेरो काळ आज छे। हाव। लारेरो काळ आज छे। आज छे। वा। आणि आजेरो सवार रेवाळो छे, अतरा बंजारा समाज प्रगती पदेर ऊपर छा, छा, केरी तरी पुण्याई तम हमार लार छ। हा। पण अतरा प्रगती पदेर जायेर ऊपर तमाम जर कधी बिघडरे विया, वा। ई लारेरो जर संस्कार आपण ध्यान न रखाडे महाराज, हा। तो लारेर काळ आपणो असो र, वा। तमाम गोरमाटी काई करते ते। हा। गोरमाटीरो रेणु नाने। काळो पीळो वेतो भाले। वेती आवस पूनम काढे मारे नायक। मारो नायक लायो ध्याने। गोरमाटीरो रेणो राने मा। खाणो पीणो वेतो पाने मा। वेती आवस पूनम काढे मारे। मारो नायक लायो ध्याने। ए, मारा प्रेमा जको एक हीरा ऊ छोरा। याडी हुनकी फूल टिंगेरो छोरा। ऊ तो नायकी गजान चल गोरे नायका। सेन नायकी दे देन चल गो मारो राम। ए खाणो पीणो वेतो पाने। वेती आवस पूनम काढे मारे। मारो नायक लायो ध्याने। मात्रा पुरता कोनी केरो, प्रत्येक राज्येर माई कोनी वे, वा। पण महाराष्ट्र राज्येरे माई। हा। जेन हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब। वा, वा। जेर याडी हुनकी माता फुलसिंग नायकेरो छोरा। वा। ये महाराष्ट्र राज्येर माई 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद किदो महाराज। हा। जे वेळेन तम हमार गोरमाटी जना आपण के एखादी पटल्यार घर जान बेसते ते। हा। किंवा एखादी आपण बामण कोमट्यार घर जान बेसते ते। वा, वा। तमाम जे जागेर ऊपर बेसते ते, वो जागे परती उठन जर चले गे तो लोक वो जागेर ऊपर पाणी ठलाते ते। Red, red. काई आपणेर माई असो बाट र? वा। काई आपणेर माई असो दोष र? हवे। तम हमारो लोक इनकार करते ते। वा, वा। पण इनकार दूर काढेरे सारू, हा। वसंतरावजी नाईक साहेब ये समाजेर माई आयो। आयो। ये समाजेन नायकीरो पद दे देन गो महाराज। वा, वा, वा। पण तमाम जना, हा। नायकीर पद लेरे बाद, वा। आज प्रगती पदेर ऊपर आयचा, हा। ई लारेरो जे काळ छ, वा। लारेर विचार बी आपणेन ध्यान रखाणू छे। हवनी। हबाल छोरा केरो तो तमाम ढावलो सुंदर सांभळे। सांभळे। ढावलो सुंदर सांभळे। सुंदर सांभळे। वा, वा। एक मरमेर बात के दूचू। हा। एखादी बाई मनख्यारो, वा। मालक मरगो वी। वा। एखादी बाई मनख्यारो मालक मरगो वी। वा। तो ऊ बाई मनख्या काई केन रोय? साहेबा केन रोय। काई किये? हा, साहेबा केन शेराय? वा, वा। खर वात छ, जणान थांबरो छू। को मको। साहेबा केन शेराय? वा, वा। साहेबा केन रोय। हा। एखादी बाई मनक्यार भाई मरगो। वा। ओन विरहेणा केन शेराय? के दिये, के दिये। ओन विरहेणा केन शेराय? वा। एखादीरो बाप मरगो तो ओन बापुरे केन शेराय? हा। पण नेमका जर विचार किदे, वा। एखाद बाई मनक्यारो माटी मनक्या धासगो जना छो एक महिना वेगेच। वा, वा। धासगो जना, हा। छो एक महिना वेगेच। वा। ओन काई केन शेरावच भेना? काई कच को बाप? म तोन पुचरो छू नी। मन काई मालम छे। ओन, हा। काई केन शेरावच? वा, वा। तम परभाती लगू कोई के सको छो। हा, वा। मरगो तो साहेबा केन शेराय। वा, वा। पण धासगो जे माटीन काई केन शेरावच? काई केन मळिये भावन? काई विरेणा किये, काई साहेबा तो केतु जावो कोनी। ऊच केरो छू नी बाबा। हा, वा। धासगो जे माटीरे सारू काई की। वा, वा। तम न की तो म केदेन जायवाळो छू। कारण एक लेंगीरे माध्यमेती। पक्को शिक मेले छो बा तम। एक माऊली मदनजी महाराजेर एक लेंगी बणा मेलो छ। वा, वा। वो लेंगीरे माईती तम हमार ऊपरेरो काई मर्म छ लगोच। हा। वो माऊलीर प्रमाणेर ऊपर एक लेंगीरो विषय तमार मुणांग नानकेसो मांडन चलो जाळो छु। वा, वा। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू र। वा, वा। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। हो, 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 हो। कुणसो बाजूबंद की येऊ? तो हाते माते। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, ओ होळी रमतू रे। वा, वा। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, ओ होळी रमतू रे। वा, वा, वा। पछ राधा कृष्णेन केरीच। हा। कुणसो बाजूबंद गमायो रो? वा। अन की काई ऊ? काई की? हीरा मोतीरो मा शोभा सोनेरो रे। हीरा मोतीरो मा शोभा सोनेरो रे। घर जाऊं तो मारी सासू लडिये रे। मारो आणो जाणो कर दिये बंद रसिया। होळी रमतू रे। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। हो, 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 हो। राधा कृष्णेन केरी, तोन भळेरे सारू काई तकलीफ छ मन मालम छ। वा, वा, वा। आणि येरमाई सुद्धा महाराज। हा। जना आत्मारामेरो कृष्ण छ। वा। आणि कुडी नामेर राधा छ। राधा छ। उपरेरो जीव राधा छ। हा। आत्मा नामेरो कृष्ण छ। वा। आणि वो जागेर ऊपर केरी छ, हीरा मोतीरो एमा शोभा सोनेरो रे। वा, वा। घर जाऊं तो मारी सासू लडिये रे। हा। पण काई करू कृष्णा, वा। मारो आणो जाणो कर दिये बंद रसिया, होळी रमतू गमागो बाजूबंद। वा, वा, वा। तार कन आये जायरो बंद कर दिये, हा। तो मारो बाजूबंदेरो रसिया गमागो हनुमान वाटिये। वा। पण अतरातीच कोनी, काई केरू। वा। निंदा करिये मारी बदनामी विये रे। निंदा करिये मारी बदनामी विये रे। मारे रमतीरो तूट जाए छंद रसिया। होळी रमतू रे। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। हो, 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 हो। से गवळणे किये क लागो सवार। वा। मार बदनामी कधीतरी विये। हाव। किये क लागो बन। वा, वा। निंदा करिये मारी बदनामी विये रे। वा, वा। निंदा करिये मारी बदनामी विये रे। हा। मारो रमतीरो तूट जाए छंद रसिया, होळी रमतू रे। वा, वा, वा। मारो रमतीरो छंद तूट जाए तार सोबत रमेरो। हा। अन जू जीवणेरे माई आयेरे बाद, या आत्मा सोबत कुडी कतरा दन रमेवाळ छ कोई गॅरंटी छेई महाराज। वा, वा। पण अतरातीच कोनी, अन काई केरू। हा। श्याम सलोना म तो घर कोनी जाऊ रे। श्याम सलोना म तो घर कोनी जाऊ रे। बोल, बोल। जते ताणी लाभ कोनी बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। वा, वा। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। काई केणू रे मारो पतिया लडिये रे। मन कर दिये घरे सामू बंद रसिया, होळी रमतू रे। होळी रमतू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। हो, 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 हो। बाटी खातो तो कोळ हेट पड जावच, मार सामका देखे, चुकच मनक्या। मनक्यारो जन्म छ। वा। हा, म्हणजे वेजावच कधी कधी। खरं शेवटी कडीर म माऊली केरोच महाराज। वा, वा। काई केरोच? हा। राधे श्यामेरी लीला गाव मदन रे। राधे श्यामेरी लीला गाव मदन रे। तारे प्रेमेरो बांध मेलो बांध रसिया ओ। कबीर कुत्ता राम का मोती नाम धरावे, गले दोरी प्रेम की तो जहाँ खेचे वहाँ जाए। हो नी। आपण आता प्रेमेर पै आयेचा। आहे महाराज। जना माऊली सुंदर असे प्रमाण के। वा। मग खूप हे गामे पर्यंत कई बार गोई उगला। चले गोई। आपण तो गे न गे। हो। आज मस्त बीबीचन काकान फसा मेले लोक। हो। आता आयर बाद कळोच कसो, अरे, वाटतो छोड दिनो। कत जाना आहे चगो? वही माहित नगरे सामने आयच कुछ। अरे, अरे, अरे। माहीर वाट भूलताणी। पेचेम पडगो। कारण कहा महाराज, वा, वा। आपण येत प्रेमेरो डोर छ। हा। आणि प्रेमेरे पायी, वा। आणि हीच प्रेम तम हमेन खिचन ले जावच। हा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगासी विसावा। वा, वा। तर जीवनेर माई आयर बाद असो प्रेम दा, हा। असो जिव्हाळा ती रा। वा। कारण याडी चलेगी, याडी रे पायी हमारे तीन बेटी शिल्लक छ। वा। तीन बेटी, एक कुल तो एक बेटा शंकरजी। हा। जेन काई दुःखेर प्रसंग छ जागेर ऊपर, वा। ई जर विषय मांडे महाराज। वा। खूप काई दुःखेरो घरेणो छ। हा। खूप दुःख भोगे। वा। नानकी उमरेरे माई, हा। ओ शंकरेन हमारे, वा। ओर लार सुद्धा खूप दुःख लागे। वा। दुःखेरे माईती याडी आज तीन बेटी। हा। तीन बेटी एक बेटा छ। हा। आणि तिन्ही बेटी ओ भाई कंती काई मांगेवाळ छे, धन, वा। दौलत सोनो मांगेनी। वा। कारण एके जागेर ऊपर एक गीदेरे माईती एक आपणे बंजारार गायिका। हा। सौभाग्यवती उजलाबाई एक गीदेम केमेली, तम सांभळी न सांभळी। वा। पण वो गीदेर माईती तमेन के जाऊं छू, काई वात कियू। वा। वीरा याडी हरदावे, रोऊ छू म ने मा वीरा। याडी हरदावे, रोऊ छू म ने मा। वा, वा। ए वीरा पामण आये ते। याडी रे कारण मोभी। ए पामण आये ते याडी रे कारण। वा, वा। ए वीरा नंगारा गोरसे। आपणे आंगणा मोभी। ए नंगारा गोरसे याडी रे आंगणा। वा, वा। जेन बेटीर ऊपर केरे ते नी, बेटीर एक वात तमेन के जाऊं। वा, वा। माहेरेर माई जना छोरी जावच। माहेरेर माई, हा। छोरी जावच। वा, वा। या नवीन वळाय जको छोरी रेदो, या 60 वर्षे डोकरी रेदो, माहेरार ऊपर अतरा जीव रच। वा, वा। माहेरार ऊपर अतरा जिव्हाळा, अतरा जीव रच। हा, वा। पण प्रसंग जर दिठे, वा। छोरी माहेरेम जाय रे बाद, हा। माहेरेरो माहेरो वेजाय रे बाद, वा। जेदन छोरी होटो जावच, हा। ओदन ओ छोरीन ओर बाप ओन एक 5000 साडी धरा दे दो। वा, वा। ओर भाई एक 2000 रुपया हातेर माई दे दे दो। वा। तो छोरीन वाट लगाडे दो। हा। पण महाराज, हा। जेदन छोरी घर आवच, वा। ओदन याडीन पामणी चली जाय दो। वा, वा। ओदन याडीन पामणी चली जाय दो। वा। वो बेटीरो आत्मा भराय नी। भराय नी महाराज। ओन कतराई रुपया दिने वो बेटीरो आत्मा धापे नी। वा। पण याडीर फाटली चंची माईरो 10 रुपयार फाटली नोट जर दिनी नी, वा, वा। वो 10 रुपयार नोट ठेन जर बेटी लेलदी, हा। वो 10 रुपयार चिवडा जर लिदी तो घरे लगू आठवण करती करती जाय, मार याडीर हातेरी 10। 45 रुपया छ। वा, वा, वा। ही याडीर आणि बेटीरो जिवाळा छ। हा। याडी आणि बेटीर मया आणि क्यू छ महाराज। वा। आणि याडी काई चीज छ बेटीन पूछो तम। हा। याडी काई चीज छ तिन्ही बेटीन आज पूछो तम। वा। तो तिन्ही बेटीने घरेर माई सावरा भावरा जरी फरी, वा, तो याडीर मूर्ती दिखायवाळ छेई। छेनी, छेनी। सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, हीरा मळ जाय, मोती मळ जाय। वा, वा। पण याडी ही चीज दिखायवाळ छेई। छेनी, छेनी। आणि लार जर दिठे, वा, तो हमारे शंकरजी मामा, वा, आज सेती मोटो दुःख जर विये, वा, सेती मोटो जर दुःख विये, हा, तो वो व्यक्तीन छ रे भिया। वा, वा। वो व्यक्तीन का छ? हा। जेर जलमेरो जोडा तुडगो। वा, वा। तोता वडगो। वडगो। हा। जे जलमेरो जोड तुटेरे बाद महाराज, वा, एखांदी मनक्या 60 वर्षेरो बुडो मनक्या रेदो, हा, एक लारे एक हिस्ट्री वाचो तो गूगलेर ऊपर। वा, वा। आपणे इंडियारे माई, आपणे भारत देशेरे माई, वा, भारत देशेरे माई जे वेळेन बस स्टँडेरे ऊपर, हा, एक 70 वर्षेर डोकरी छ, वा, वा। आणि 80 वर्षेर डोकरा छ। छ, छ। हे दोई डोकरी डोकरा बेठे वेरे। वा। आणि वो टेमेर ऊपर डोकरी 20 रुपयारी फळी लेमेली भुंजी भांजी, वा, एक एक फळी फोडताणी कजो डोकरान खरारी। खरारी, खरारी। ये हमार भारतीय संस्कृतिरो प्रेम छ। वा। आणि वो तो एक बाहर कंट्रीरो दुसरे देशेर मनक्या आये। वा। वो देशेम काई कपडा छे को? हा। काई कपडा कंपनी छे को? कंपनी नानकी छोडी। कशेर नानकी छ रे? हा, कपडा नानक्या रच। हम वो वेरूळ लेन गेते। वा, वा। वेरूळ लेनी। हा। वो केवढी आम्ही वो गुजराती सम काहीतरी तांडेर कार्यक्रमेन जायर। ओ जना वेरूळ लेनी थमे ते हम। ढोलीपाडा। ढोलीपाडान। वा। वेरूळ ओत थमे हम तो ओत बाहर कंट्री लोक आमेले। वा। अन के परी कपडा भरे पुरे छे। हा। आधेच कपडार लोक। वा। वो आधे कपडार दी आये। वा। वो माहिती कोर कजो फोटो सेल्फी लिदो हमार डोकरी डोकरार। वा, वा। भारत देशेर डोकरी डोकरार। हा। एक फोटो लिदो। वा। जना एक शाणो व्यक्ती हमारे माऊली सरीको गो। हा। अन जातानी फोटो लेतोळा ओर हात पकड लिदो। का र बा हमार देशेर डोकरी डोकरार फोटो का लेरो छी? का काढाव का लागो? फक्त सांभळे पुरता कोनी, एर विचार करा महाराज। वा। फोटो का लेरो छी केते बरोबर प्रति उत्तर असो दिनो वो व्यक्ती। वा। दुसरे देशेरो मनक्या जरी रे रे बाद आखीर माई डब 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 पाणी भर लिदो। वा। अन पाणी भरतानी के लागो महाराज। हा। महाराज, हा, तमार भारत देशेर संस्कृती पटी। वा, वा। 80 वर्षेर डोकरा छ, 70 वर्षेर डोकरी छ, तरी जिवाळा आणि प्रेमेती कजो एकेमेकेन फळी फोडतानी बीजा खरारी डोकरी। वा। हमार सामू 25 वर्षेर माई बालबच्चा जर वेगे तो लोक डायव्हर्स लेलच। वा, वा। हमार सामू, हा, 25 वर्षेर माई बालबच्चा जर वेगे तो डायव्हर्स लेलच। वा। तू कती जो आणि म कती जो, ई दुसरे कंट्री दीच महाराज। वा। संस्कृती छ, पण हमार देशेर माई 60-60, 70-70 वर्ष लोक एकेमेकेर ऊपर जिवाळा करेवाळे ये लोक छ। वा। आज वो हमारे शंकर मामारो जोडा तुटे रे बाद पडी पडी जरी बाजा बिरवी येऊ मामी, वा, वा, पण खादोची न खादोची पूछेवाळू माता माऊली चलेगी। हा। अब म कहा केरो छू, वा, एक कुलती एक बोडी छ, नो बोडीन के जाऊ छू या, वा, तू अतरा दन सासू ससर केन जाणीवीस, हा, पण आते त्यांग जेन बाप केन जर जाणलीस नी, वा, तारा वडा भाग्यवान कोई छे। छेनी, छेनी। येती मोटो कती देव छेनी। वेळ छे संकटेरो सामना करेवाळो कोई छे महाराज, वनवास ओरे माई ना आई चाय। वा। हीच वनवासेरे ऊपर जर दिठे, तो काई किंमत छ कर एक भजन के जाऊ छू। वा। याडी चलगी बापरे गोद। बोल। सेवा करेरो तमेन मोको रे नायक। सेवा करेरो तमेन मोको। ए याडी चलेगी अब बापरे गोद। सेवा करेरो तमेन मोको रे नायक। सेवा करेरो तमेन मोको। ए घालताणी पाळले बा झोळीन लहाणू। बाजे बसवारन बाटी कोनी देणू। पण प्रेमेती बापा के देणू रे नायका। ओरे आखी माई आसू कोनी आणू मारो बा। याडी चलेगी बापरे गोद। सेवा करेरो तमेन मोको रे नायक। सेवा करेरो तमेन मोको। म कोई शिकवाडी देन कोनी आयो, म कोई शिकवाडी देन कोनी आयो। वा, वा। पण ई हमार समाजेर संस्कृती छ महाराज। हा, एके जागेर ऊपर एक छोरी किती। वा, वा। शिकद शिकद रे बा। वा, वा। तारे शिकेरी बांधू रे छेडा छेवडेरी गाठ। वा, वा, वा। सीख द, सीख द रे बा, तार सीखेर बांधू छेडा छेवडेरी गाठ। वा। वो सीख छेडा छेवडेर छोरी बांधी जना हमारे मामा को, हा। वो छोरीन लंगडेन दे दो, खुळेन दे दो, तरी ऊ संसार निभावच। निभाव, निभाव। पण की काई मन गुडेन का देरेचो? वा, वा। की काई मन लंगडेन का देरेचो? पण महाराज ऊ संस्कृती टकान रखाडे लोक। वा। वो लोकुर माई ऊ दर्जा र, ऊ प्रेम र, ऊ लाड र। हा। पण आज ऊ प्रेम लाड रखाडे सारू तम हमेन एकच। वा। जेन बाजेप सवारेर तम हमेन गरज छे, झोळी पाळणो हलायेर गरज छे। वा। पण फक्त प्रेमेती बाप केन एके टेमेर ऊपर बोला। प्रेमेती वन मीठो दाक बोला रे। वा, वा। वो बापेन काम करे जेरो शिनभाग सुद्धा आवो कोनी। हा। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर शंकर धनु जाधव हमारे मामारो एकुलतो एक बेटा, वो बेटारे सामती, वो माता माऊलीन ओर याडीर आत्मान तुका सुख शांती मळ, कारण 51 रुपया भेट दिनो, भेटेर बद्दल धन्यवाद। पण कहा केरो छू, वा। अरे जीवनेर माई याडी बापेर जर विचार किदे तम हमेन सेन मालम छ। हाव। तम हमेन रामायणे मारो एक भाग कूछू महाराज। वा। श्रावणेर याडी बाप दोई। श्रावण बाळ रे। गलती किदो काई रे, दोष किदो काई? पण जीवनेमा सेवा कोनी घडी मारो राम, याडी चलेगी। बाबा रे गोसा। शेवटे रोत बेन मोको सरे। या बतरी तमेन मोको। तमाम काई श्रावणेर काळेर छे। पण आपण आखी मुळांग देखरे जको व्यक्ती छा आज कलियुगे माईर मनक्या छा। वा। लारेरो काळ श्रावणेर बाई मनक्या थोडा गलती किदी ती। हा। सांजेरो प्रभाती, प्रभातीरो सांज सासू ससरेन खराई। वा। अत्रीच वात श्रावण बाळेन मालम वेगी। कांदेर ऊपर कावड लेलदो महाराज, कावड लेताणी श्रावण बाळ, हा। याडी बापेन लेताणी तीर्थेर माई गो। गो, गो। याडी बापेन ले तीर्थेर माई गो। वा। पण काशी घडी काई? कोनी। घडी कोनी। हा। काई काई टेमेर ऊपर आछे व्यक्तीर भजन आठवण आवजात, वात ध्यान आवजात। हावनी। माऊली मदन महाराज एक कॅसेट काढतो, कॅसेट माई तम एक भजन सांभळे वियो। वा, वा। काई छोरा मारा नाको राणी। हा। दाभन विष पराताणी। पराताणी। घरेरी किदो धूड धाणी। हा, दाभन विष पराताणी। अंगेर कडवो मन काई आठवणारो कोनी। वा। ये असे प्रसंग आवच महाराज, आणि ये प्रसंग तम हमार ऊपर नाई छे। वा। जना मामा केरो तो, हा। क बाई तम कती झाड पिलेन मत मरो। वा। तम कती फाशी खालेन मत मरो। मत मरो। आणि सोपाई छे। वा। ये मरी म्हणजे काई सोपाच काई? छेनी, छेनी। मरी तो 3-4 लाख लावच अन 10-11 लाख ले जावच रे। फोटो ले जाओ, ले जाओ। अब गामेर नाम काई केरो कोनी म। काल परम बिब्या काका 45 लाख रुपया दांडे रे, मार तो छाती धडको किदी। काई गलती छे, जीवतच रे ढेर। हो नी। जीवत रेन 45 लाख रुपया दांडे। वा, वा। अतरा दांडेरो कोई हिशोब छे चा? हो नी। ये मरणू काई सोपा छे शिवाजी भाऊ? वा। ये मरी काई सोपाती जावच काई? शरीर थोडाई जायवाळी छो। हो नी। एक दाड आवगी म्हणजे काईच। आईच सोबत। हाव। जे वेळेन आपले पगेर ऊपर पग मेलन आईच महाराज। वा। हजारो लोकुर माई हात पकडन आईच, पतीरो आदर्श पत्नी करणू, पत्नीरो आदर्श पती करणू। वा, वा। हीच मानव धर्म छ। छनी। माटी मनक्या चुकगो विये तो बाई मनक्या समाळन ले लेणू, बाई मनक्या जर चुकगी विये तो माटी मनक्या समाळन ले लेणू। लेणू, लेणू। घरेम तम सेह निर्माण करो, पण संशय निर्माण मत करो। वा, वा, वा। घरेर माई सेह निर्माण करो, वा। पण संशय निर्माण मत करो। हाव। संशय जर निर्माण किदे महाराज, वोती संसार नाश वच। वच, वच। वोती संसार नाश। संसार नाश वच। वा। नानकीस वात तमेन के जाऊं छू। हाव। तम कती फरफुरान आव, गामगोट जाव, खेतारीन जाव, कती जाव। वा। तमार बाई मनक्या सैपाक करमेली विये तमार आंग आंग। वा। अन तम जेवणेन बेसरे वियो। हवनी। निदान तम जेवणेन बेसगे, जेवण कररे छो। वा। पेले कोळेन ओन मत सेराव। हाव। दुसरे कोळेन मत सेराव। हा। पण तिसरे कोळेन तरी निदान ओन सेरा दो। सेराव, सेराव। काई कोचो? या, वा। पिंट्यार याडी, हा। काई आजेर तार हातेर खोडी छ। वा, वा। काई तार हातेर आजेरो सैपाक बणो छ। वा, वा। अतरा सेरा नाको, हा। लारेर जर तमेन कमी आचो करन घाले नी। आजी वोती आचो बणान घाले। पण आपण हानू का नी? आपणेन आचोई लागेनी। आपणेन लोकू घरेर पातळ सडक तुरीर दाळ आच लागरी। राबडी, माई दाळ बी रेनी पतेती। कांदा लसण जरी तररे विये, हाव। लोकू घरे राबडीर ऊपर तम हमारो ध्यान जारोच। वा, वा। अन तम बी वंदून केरोच अन तमेन सेरारोच हानू वाटिये। वा, वा। तम बी माटी मनक्यारो आदर्श करणू। हाव। बाई मनक्या बी, वा। माटी मनक्यारो आदर्श करणू। वा। सोडा घालन कपडा धोरी। हाव। केर? मालकेर। इस्त्री कररी। वा, वा। केर? पाणी लाग। मालकेर। वा, वा। ओर कपडा धोरी मालकेर केन, इस्त्री कररी मालकेर केन, हा। धोळे सब सुकारी, डाग न लागी चाय करतानी चिमटा लियारी जापतो कपडा अडकाय सारू। वा, वा, हेट न डाग न लागी चाय करन। हा, वा। चिमटा अडका नाकरीच। वा, वा। केर केताणी? मालकेर। मालकेर केन दोरीची। हा, वा। पण पेररो विय तो तार काई खराब वेगो? मालकच पेररोच नी। हनु शेरा नाकडू वन। मालक पेररोच केताणी शेरा नाकडू। हावे। पण हनु केनी। केनी महाराज। आंघोळी करन। हा। घरेम जान। वा, वा। कपडा पेरन। हा। मेकअप करत जतले को बांगी ताकीत देखू करिये। हाव नी। हा, हा। काई साज। काईतरी अतरा टाईट म्हणजे काईच कस। हा, सदरन। अतरा टाईट म्हणजे काईच। काई ना काई घोळ छ क लागो की। अतरा टाईट जारो म्हणजे काई जारो, भुकरेर माई असो काई पडोच। हाव। पण तारोच माटी छ नी याडी। वा, सरपंच। सच के दे तू। हाव। या तारमुळा तो सरपंच फिको पडच। हा। पण खायरो काई कमी लाय काई तार सर। हाव नी। पण वर संशय हीच फक्त, अतरा संशय निर्माण मत करो। वा। तेती संसार खराब येनी। काई वाते विनोदेर ऊपर जावच। हा। तमाम थोडा वेळे सर्व हसलाचा। वा, वा। तमेन एक वात केदू, म नानक्या सो जे वेळेन रू, हा। जना शाळेर माई जाते ते। वा। जना कत पिसा येते रात्रा भले। कोनी रे। बराशे खोदन शिकाय धाम्यान तो। हाव। ओ, नाला बर्डिंगेरी बराशे खोदन शिकाय। वा, वो वेळेर ऊपर महाराज लायलोनेर चड्डी वेती। हाव। लायलोनेर अंडरवेल वेती। केरी केनी आव जाव बेटी। वा, वा। खिचे म्हणजे। वो अंडरवेल एकच धराव आणि वो अंडरवेल नचोताणी जना पेरला महाराज, वोती गजकरण तयार वे जाव। वा, वा, वा। वोती गजकरण यानी आपणे भाषार माई खाजे केते ते। वा, वा। आणि जे मनक्यान गजकरण वेगी, हाव। वो मनक्या ऊपर वाते कर रखा का छान, हाव। पण एक हात खिसेम रकाड बेटा आलू। वा, वा, वा। आणि खिसेम हात घाल। हाव। आणि टर टर खजाव बेटा। वा, वा, वा। खजाव जत्री वेळा मीठ लागो। लागे, लागे। खजाव जत्री वेळा मीठ लागे। मीठ लागे। हाव। आणि हात काळा केर। हाव, तो भग भग बळव। बळ, बळ। पण आजेरो भजन, हाव, वसो कोनी हुयो। वा। आजेर भजन वसे वेगेच बे ना। हाव। बोलला जत्री वेळा मिठे दाक महाराज। आज छेनी वो भजन, आज मिठेच छा। छेनी वसे कोई आत। आज छेनी। ढेर आकाश धाशन करो तो आंग धपू पडरी कोनी और मुळांग दोई दिवडी दी पेटे। मन चमकाना के दी मन के दचगो स्वर पाणी मरावण लागे होतो। पच कहा केरो तू? वा, वा। प्रसंगेनुसार कधीतरी विचार करा। वा। जीवनेर माई आयर बाद काही सोबत आयेनी, फक्त काही सोबत आवच। वा। नामे तरती नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। पळती। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर मस्त आखरी लगू पाणी देते रे तो साटा आचो पचाय सारू। देवीदास दीपसिंग राठोड जमाई, ये हमारे देवीदास भियारे सामती 21 रुपया भेट दिनो आणि नीलाबाई देवीदास राठोड ई बेटी, वचेट बेटी छ नी, वचेट बेटी, उरे सामती सुद्धा 21 रुपया भेट दिनी, भेटी बद्दल धन्यवाद। कारण अतरा बोलताणी आतच मारे पुरता म कार्यक्रम थांब्यावाळो छु। कारण महाराज आजी छ काई रे? एलमल लारोज बडा तू। बारकू मारुती राठोड ए भाई सामती 21 रुपया, धन्नू लक्का जाधव इंदूर सामती 21 रुपया, शंकर धन्नू जाधव ए मामा सामती 21 रुपया, सविताबाई शंकर जाधव इंदूर सामती 21 रुपया, परवीन शंकर जाधव इंदूर सामती 21 रुपया, अश्विनी शंकर जाधव इंदूर सामती 21 रुपया, अविनाश शंकर जाधव इंदूर सामती 21 रुपया, दिनकर शिवलाल आडे सन्हे मित्र सामती 11 रुपया, कीर्तिकाबाई दिनकर आडे ए भेने सामती 11 रुपया, मोनिका दिनकर आडे एरे सामती 11 रुपया, ई काय सर? हा, सौभाग्यवती पारुबाई शिवलाल आडे ए माता माऊली सामती 11 रुपया, कैलास परसराम जाधव नांदा तांडा ए मामा सामती 11 रुपया, किशन तातेराव जाधव पोमनाळा इंदुरी सामती 11 रुपया, प्रेमदास राठोड, ई काय? हा, शॉर्टकट एम लग मिळू काय? प्रेमदास पुंडलिक राठोड, पुष्पूर तांडा, ए भिया सामती 11 रुपया, सुनीताबाई प्रदीप चव्हाण, इंदुरी सामती 11 रुपया, उत्तम भीमसिंग आडे, ए फुप्पा सामती 11 रुपया, देवीदास भीमसिंग आडे, ए फुप्पा सामती सुद्धा 11 रुपया भेट दिनो, भेटरी बद्दल धन्यवाद। कारण और साथोसाथ रामलू चंद्रू जाधव इंदूर सामती 11 रुपया, विमलाबाई रामलू जाधव इंदूर सामती 11 रुपया, सुमनबाई मारुती राठोड इंदूर सामती 11 रुपया, शिलाबाई कैलास राठोड इंदूर सामती 11 रुपया, बालाजी कैलास राठोड इंदूर सामती 11 रुपया भेट दिनी, भेटरी बद्दल धन्यवाद। कारण वो भगवानेन अर्जी करताणी कार्यक्रम थांब्यावाळो छु। कारण परमेश्वरा सेवा भाया, तारे भरोसेर ऊपर हमारी गाडी चालरी छ। कारण वो भगवानेन ही संदेश देर छ। सेवा भाया तोन म चेती लकू रे प्रभु। ए पतो तारो मालम छेनी। बोल, बोल। सुख भी लकू, दुख भी लकू रे प्रभु। वा, वा। हे पतो तारो मालम छेनी, सेवा भाया तोन म चेती लकू रे प्रभु। ओ टीम टीम तारण रे। बोल, बोल। वेद पुराण कच ब्रह्मांडे मार छ पण। वा, वा। पतो तारो मालम छेनी। वा, वा। सुख दी लखु दुख दी। वा। पूछो बगिया रे माळीन रे। बोल। चारी वेद कच ढाळी ढाळी फरच पण। वा, वा। हे पतो तारो मालम छेनी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। अबे लोगो बोलो, बोले बोलेर में शब्देरा शब्द वेगे विये। तम से माय बाप छो, म तमार बेटा समान छूं। चुके हुए शब्द मार जिभेर दोस्त, अच्छे शब्द।